हरिदास सत्य क्या लेलकै गुरुदेव। हे हरि सेवक। हाँ महाराज। ठीक छै, हम तोरा से भोजन मांगे छियै, पीछा नहि ने हटबो। महाराज, अपने के बार बार कह रहल छी गुरुदेव कि हरिदास अपने के साथ अगर सत्य केलकै ये तो भोजन अवश्य करेते गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। तू सत्य के लेल है, सत्य के पालन करिया। गुरुदेव, जरूर सत्य के पालन करबै महाराज। तो तू भोजन करा देबो? हाँ गुरुदेव। ठीक छै हरि सेवक। हाँ आज तोरा महाराज। आज तोरा द्वार पर आइ गुरु महाराज के मधु मांस भोजन लिखे छै। महाराज, आज तक की हरिदास एहि जीवन में नहीं सुनलकै कि अपने महात्मा भए के मधु मांस के भोजन मांगे छी गुरुदेव। तोरा भोजन करेना छै कि नहीं करेना छै? महाराज, अपना देखे में ज्योतिष के पंडित लागे छी गुरुदेव, लेकिन अपने कह रहे कि मधु मांस के भोजन करबै। हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा भोजन करेना छै कि नहीं करेना हाँ छै? गुरुदेव, अपने के अवश्य भोजन करेबै। ठीक छै, जल्दी करब, मधु मांस भोजन हमरा चाहिए। हरिनिया, महाराज। हाँ। आय अपना हरिदास के साथ उ बात कह दिलिए गुरुदेव कि गोस्वामी जी रामायण में लिखलखिन है कि कारण कवन नाथ मोह मारा, बाली बैरी सुग्रीव प्यारा। हे नाथ, आ ठीक कहा अपने, हरिदास के साथ वह बात कह रही है। हे हरि सेवक। हाँ महाराज। हम तोरा द्वार पर रावण सुने ले नहीं लिए, हमरा भोजन चाहिए मधु मांस। ठीक छै गुरुदेव, अगर अपने के साथ सत कल के हरिदास तो अवश्य मधु मांस के भोजन करे थे। ठीक छै, जल्दी करब। ठीक छै, अपने बैसियो बाबा। स्वामी। हाँ हरिणिया। कते से मधुमांस लाभो स्वामी? हरिणिया, बड़ी मार में बात है हरिणिया कि संत भाई का मधु मांस के भोजन मांगैये। स्वामी। हाँ हरिणिया। कथी ल सत्काल लहो? हरिणिया। आजाद पटना नगरी में नहीं बचतो स्वामी ना। हरिणिया, अगर हरिदास सत कल गए तो गुरुदेव के जरूर मधुमांस के भोजन करे थे। हे हे हरिणिया, चलो चलो सुजागंज बाजार में येमला कमला दोनों भाई खस्सी मार के बेचे मांस। स्वामी। हाँ हरिणिया। पागल भए गेल हो की? की कहै छो हरिणिया? खसी पठा के मांस के मधु मांस नहीं कहल जाइए स्वामी ना। हे हे हरिणिया, गुरु महाराज की जाने गेले कि मधु मांस की खसी पठा के मांस से। चलो चलो जल्दी लाभ के गुरु महाराज के भोजन करा दिए। बात सही कहलिए, गुरु बाबा तो द्वार पर रहते, की जाने गेले की कोन मांस छिए। ठीक कहै छी हरिणिया, चलू चलू सुजागंज बाजार। चलू चालू चालू हे स्वामी, चलू चालू चालू स्वामी। चालू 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 हे स्वामी। सुजागन बाजार हो, सिया राम के बाजो। हरि नाम भोला भगवान हो नारायण हर। एक कोसा जलियै हे स्वामी। कोसा दैयै हे स्वामी। एक कोसा जलियै हे स्वामी। एक कोसा देलियै बिरहुआ। कोसन हे दोसा, सिया राम के बाजो। हरि नाम भोला भगवान हो नारायण हर। जुमिए में गेलियै स्वामी। जुमिए में गेलियै बिरहुआ। जुमिए में गेलियै हे स्वामी। जुमिए हरि नाम बोल भगवान हो नारायण। ए पवनवीर ए महावीर जी हाँ बाबा हे हो महावीर जी हाँ गुरु बाबा हे हो महावीर जी हाँ आ देखा हरि जजमान के सुजागन जा रहल ये खस्सी पठा के मीठ ले अच्छा हे हो पवनवीर हाँ गुरु बाबा आ चला सुदागन बाजार में माया के जाल खिरा देबै अंधेरा सुदागन बाजार में छा जेतै और हरि जजमान के सुदागन बाजार में खस्सी पट्ठा के मांस नहीं मिलतै हे हो जेबला कबला से बिलाय जेतै हरि सेवक ओतऽ से घूर के चलि एतै हे हो पवनवीर हाँ गुरु बाबा आइ सुदागन बाजार में माया खिरा देबै आइ हरि सेवक घूर के चलि एतै ठीक छे बाबा ए हो। चाली ये भेले ये बाबू साहब आज के दिन मार ख्यालन मा अरे झूमारी आइ चाली ये भेलै हाथू, आजू आइ के दिनमा आइ खेलनमा, आइ झूमा। चाली ये भेले ये बाबू साहब आज के दिन मार ख्यालन मा अरे झूमारी आइ चाली रे भेलै सुदागन बाजार खेलनमा, आइ झूमा। हई चाली रे भेले दुर्गागन बाजार रे ख्यालन मा अरे झूमारी आइ का पतयला हनुमान, पतयला दरबार खेलनमा, आइ झूमा। ये का कोसा जाइबै ये बाबू सब पता को सरबार ख्यालनमा अरे झूमारी आइ तुमी संदीप, संदीप जी। सुदागन बाजार संदीप जी अरे झूमा। आ झूमी रे गेलियै झूमी रे गेलियै झूमी रे गेलियै सूर्यागन बाजार रे ख्यालनमा अरे झूमारी संदीप तुमी रंगलिया सुदागन बाजार अरे झूमा। आ झूमी रे गेलियै सूर्यागन बाजार रे ख्यालनमा अरे झूमारी संदीप माया के रंगाला बाबू आजू हम खिलाड़िया। संदीप जी अरे झूमा। डाली ये बबलिया ये बाबू सब आलू के दिन मारा ख्यालवा अरे झूमारी आइ माया के रंगाला हम आजू हम खिलाड़िया खेलनमा। अरे झूमा। आ माया के भाई आलू के दिन मारा ख्यालवा अरे झूमारी आइ रची देबै सुदागन बाजार महाराजी रे बाबई आलू के दिन ख्यालवा अरे झूमारी रची रे देवई आजू आई के दिन रही खेलनमा। अरे झूमारी। राती रे देवई आजुए के दिन रखालनवा अरे झूमारी राती रे देवई आजुए के दिन रखालनवा संदीप जी पवनवीर संदीप जी आप जल्द से जल्द स्टेज ए हो पर पवनवीर ए हो सुदागन बाजार में माया खिरा दलियै अंधेरा छा गेलै पिंटू सुदागन बाजार उसरि गेलै चला छिप दा हरि सेवक आबै हेतै हरिणिया हाँ स्वामी आ लेकिन सुजागंज बाजार उदास लागैया हरिणिया बात सही कहलिए स्वामी हे हे हरिणिया आब दिन आबै रहियै तऽ सुजागंज बाजार बहुत हरिहर लागै रहै स्वामी सब दुकान लागे छै उठल जा रहल छै स्वामी। लागैया हे हरिणिया आइ। नहि हेमला कमला दुनू भाई कोई नहि छै स्वामी एक बेर आवाज धो कन्हो छै कि अच्छा हो हेमला कमला दुनू भाई हो अरे के ची छोड़ा रे? अरे के छी रे? अरे सार के हबो हेरे हेरे करे छी रे? अरे सार हेरे क्या कर पढ़ै छी रे? हेरे हेरे गार दे छी रे। हेरे अरे एक त छोट छिन जाय छी डमा चमार के बोले के लुर ने छे आ गार दे छे छिछियाल फुले छी रे। मर हेरे सार कत छिछियाबै छे रे? अरे मुंह सम्हार के बोल कत एली रे? हेरे के एलो रे? हे रे मेहमान एलै एलमा कलमा दुनू भाई के नहीं देखै छै। अरे एलमा कलमा त चल गेलो। अरे कखनी गेलै रे? भकबा के लोल ने तन ससुरा। ए बता के हे बजा रहल छ हे हे कने रे? ए हे बकरी लेने जा रहल छ हे बगल में देखली रे। ए हो ए हो ए घुर जा हे हो। आबू घुरे वाला न छो। ए एमला कमला। अरे छिछियाबै किया छी? अरे सार तू बराबर कहै छै छिछियाबै छिछियाबै के छिछियाबै रे? आब न घुरतो चल गेलो। स्वामी उ बकरी के घिचने चल जा रहल छै। लागैया कि बकरी के घिचने एमला कमला जा रहलै ये। आब की करबो हरनिया? आब जान नहीं बचत पटना नगरी में स्वामी। हरनिया एक बात कहै छी अहाँ के। कौन बात स्वामी? हे हे जब सुजागंज बाजार चललियै त नदी तालाब जे बहै रहे ओहिमे देखलियै एक लाश के भासल जाय रहे। हे हे हरिनिया चल चल लाश के मांस काटि लेबै गुरु महाराज के भोजन करा देबै। स्वामी हाँ केना लाश के मांस गुरु बाबा के भोजन करेबू? हरिनिया अपने के बार बार कहै छी कि अहाँ सब बात में पहले छे बोलै छे। हे हे गुरु महाराज की जाने गेलै कि लाश के मांस छै कि मधु मांस छै। ठीक छै स्वामी चलू। ठीके छै चलियौ। चलिए जे देलकै नहारी जी नदिया हो की नारद बाबू साहब। नदिया हो की नारद भैया जी। बिट्टू चललै हरिया हो नदिया हो की नारद चलिए जे चलिए हो मांस। नदिया होई की संदीप जी नारा हो मांस। आज चालल हो नदिया होई की नरबे रे एक धापा पिंटू जपियै न बाबू साहब अपने हो दो सरबाहु थापियै। अपने हो दो सरबाहु बाबू साहब। डूब गेलियै हो नदिया हो की और ये हाँ पिंटू आप हैं कमेटी के युवक शमसी कमेटी के युवक हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में कमेटी की तरफ से बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए उन सब के घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शेर में सभा देंगे मां सरस्वती, धन दौलत के पार देंगे दीवार बाबा। बड़ा जतन से दन दान कलका दान काके नामो लिखलका भक्ति मवा करो। भक्ति में वा करो असर हो गए देखा, भक्ति में वा करो असर हो गए। बारा दन से दन दाना कलाका, दान के के नाम लिखला का। भक्ति में वा करो असर हो गए, भक्ति में वा करो असर हो गए देखा, भक्ति में वा करो असर हो गए। दान के नामो लिखल। ओ दानी के धन का नाम लिखल ते, नाम का के नाम लिखल ते। भक्ति में वा करो असर हो गए, भक्ति में वा करो असर हो गए, भक्ति में वा करो असर हो गए, भक्ति में वा करो असर हो गए देखा, भक्ति में वा करो असर हो गए। हे हे हे, यहाँ तो नहीं भाषल जाय रहो। हे ही है, ये है सुतल छै कि मरल छै हे? आँय? एगो लाठी देखियो। आहे, अरे हे, अरे सार, हे रे, हे रे।